जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कैसे हो आप मन? तो संगवारी हो, मैं जगन एक बार फिर से स्वागत करत हूँ आप सबके अपन यूट्यूब चैनल सीजी जगन ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन घूमे निकले हन। देखत हो, ठंडी के मौसम है, मस्त दिसंबर के मौसम चलत है। तो देख सकत हो, ये है मस्त चमाचम रोड बने है, चमचमात है रोड हर। ये मतलब गेस करो आप मन कहाँ के रोड हो सकत है। तो संगवारी हो, हमन आज प्लान जमाए रहेन कि मैनपाट जाबो करके, तो ऐसे तैसे करके प्लान जो है फेल होने वाला रहिस हे। तो हमन ले दे के मतलब जुगाड़ उगाड़ करके अभी निकले हन। तो चलो संगवारी हो, आगू डहर लेके चलथन आप मन ला। हमन जाथन मैनपाट घूमे बर। तो देख सकत हो, ये है अभी हमन हन का बोलथे, ये मड़वा ताल के जो पहाड़ में चढ़थे ते वाले रास्ता में। देख सकत हो, पीछू साइड ले गाड़ी मन आत हे। तो संगवारी हो, चलो आप मन ला दिखाबो आगू डहर के रास्ता ला, काबर कि रोड के ज़्यादा लंबा वीडियो नहीं बनावत हूँ संगवारी हो, काबर कि वो बाइक चलात रहथों ना, तो मोबाइल ला पकड़ते नहीं बने। तो ठीक है, आप मन मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो, आगू डहर आप मन ला दिखाबो आगू के रास्ता कैसे है तेला। अभी हमला वो डबल पहाड़ चढ़ना है संगवारी हो। ठीक है, तो बने रहो वीडियो में। और जो नया हो ते मतलब चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और वीडियो ला लाइक कर देहो पसंद आही तो, और ज़्यादा से ज़्यादा अपन दोस्त यार मन संग शेयर भी कर देहो। देख सकत हो, ये है हमार संगवारी मन, हमन तीनों कोई जात हन। ये है गौरी शंकर और ये है भूखदेव, और मैं हूँ, मोला तो जानते हो मैं कौन हूँ तेला। ठीक है, तो चलो आप मन ला आगू डहर लेके चलथन, दिखाथन आगू के रास्ता ला कैसे है तेला। बने रहो हमारे साथ वीडियो में। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन कुमरता। देख सकत हो, ये है मतलब कुमरता गांव के नज़ारा, मतलब गांव बस्ती नहीं पहुँचे हन, ये है मतलब रास्ता में हन अभी, आधा रास्ता में। ये है पुलिया, देख सकत हो, ओती ले गरुआ मन लानत हे। अउ हमन ला जाना है संगवारी हो, वो जो सामने में दिखत हे, वो वाले पहाड़ में जाना है। देख सकत हो, मतलब दिखत होही त आप मन ला, काबर कि मोर कैमरा क्वालिटी भी अच्छा नहीं है मोबाइल के। तो देख सकत हो, जो का बोलथे, वो टावर दिखत है ना, तेकरे मतलब सीधा में जो पहाड़ दिखत है, वो पहाड़ के ऊपर में जाना है संगवारी हो हमन ला। तो चलो बने रहो आप मन हमर साथ वीडियो में। और देख सकत हो, ये है कुमरता गांव, और मतलब गांव नहीं पहुँचे हन अभी, रास्ता में हन। अब एती ले गरुआ मन आत हैं। चलो आप मन ला दिखाए के कोशिश करबो गांव कैसे है तेला। तो बने रहो हमर साथ वीडियो में, ठीक है। जय जोहार संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन कुमरता। देख सकत हो, ये है कुमरता के मतलब बस्ती पहुँचत हन। तो संगवारी हो, अभी हमन मतलब आधा रास्ता में हन, देख सकत हो। अभी लगभग एकरा ले कितना मतलब 7 या तो ये मैनपाट वो मतलब ओती पहुँचे बर, वो का बोलथे, गांव साइड पहुँचे बर मतलब 7 या 7.5 किलोमीटर उसने आसपास बचे होही। तो हमन अभी देख सकत हो आधा पहाड़ के ऊपर में हन। अउ ये दे, ये रास्ता ले हमन आए हन, देख सकत हो पूरा एकदम ढालू ढालू हे, एती ले दिखत हे। अउ पीछे के नज़ारा देख सकत हो, पहाड़ मतलब पूरा ये दे एरिया के नज़ारा। हमन एती ले आए हन संगवारी हो, वो पहाड़ दिखत हे ना पूरा, वो दिखत हे, ओती ले हमन आए हन संगवारी हो, देख सकत हो एती। अउ ये दे हमन पहाड़ के ऊपर में हन, देख सकत हो। हाँ, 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 ये हे ऊपर ले नीचे के नज़ारा देख सकत हो, एती पूरा खाई है, खाई। आगे कुआं पीछे खाई, जाए कहाँ मेरे भाई, ऐसे टाइप के मतलब पूरा खाई है, देख सकत हो। मस्त यार, एती के पहाड़ एकदम जोरदार लागत है संगवारी हो। बाकी आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताइहा, ठीक है। देख सकत हो एती के रास्ता के नज़ारा, अउ ये हमर दोस्त मन फोटो खिंचवात हे। तो आप मन भी आओ यार घूमे, का ये दिसंबर के महीना में मस्त ठंडी रथे ना, तो मज़ा भी आथे। तो संगवारी हो का घूमना फिरना भी चाहिए यार, चार दिन के चांदनी फिर अंधियारी रात है कथे ना, उसने टाइप के मतलब हमन सोचथन ना कि कल ले वो करबो, कल ले वो करबो, परसों ले वो करबो करके। वास्तव में संगवारी हो, हमन जो आज जियत हन ना, तेहर हमर जिंदगी है। तो ठीक है, आप मन भी घूमे फिरे आए करो यार, टाइम निकाल के। काहे अभी समय ऐसा आ जाथे ना कि जब टाइम रथे आदमी के पास ना, तो पैसा नहीं रहे, और पैसा रथे तो टाइम नहीं रहे, और बाय चांस अगर टाइम और पैसा दोनों रथे ना, तो ऐसे हमर दोस्त यार मन के मतलब साथ नहीं रहे। काबर कि समय के बात है संगवारी हो, दोस्त यार मन भी कब बिछड़ जाथे पता नहीं चले। जैसे हमन स्कूल टाइम ला बहुत मिस करथन ना, वैसे मतलब कभी समय मिलथे, पैसा मिलथे, तो दोस्त यार मन संग कनेक्शन नहीं रहे। तो आप मन ला भी कहत हूँ कि आप मन भी टाइम निकाल के कभी घूमे फिरे करो। तो हमन आए हन आज घूमे फिरे, देख सकत हो। तो चलो आप मन ला दिखाबो आघू अंग के नज़ारा ला कैसे रही तेला, ठीक है, बने रहो वीडियो में। जय जोहार। तो संगवारी हो, फाइनली अभी हमन जो है मैनपाट में पहुँच गए हन। किसे लागत हे यार? बढ़िया लागत हे, हमन बढ़िया लागत हे, बढ़िया। आप मन भी आओ घूमे संगवारी हो। हाँ। तो फाइनली अभी हमन मतलब पहाड़ में जो चढ़ गए हन ना, चढ़े के बाद में पूरा देख सकत हो आप मन पूरा समतल एरिया एती के, अउ आप मन ला दिखात हन, देखो ये जो बोर्ड लगे हे, हमन आ चुके हन अभी मैनपाट में, ठीक है। तो संगवारी हो, अभी हमन पहुँच चुके हन मैनपाट, अउ हमन आए हन ये दे, ये वाले रास्ता म ले, हमन आए हन धरमजयगढ़ म ले सीधा, ठीक है। धरमजयगढ़ म ले सीधा एती आए हन, मतलब कापू नी जाए संगवारी हो, मतलब कापू जाए ले पहले ना हमन ला डेरी पार मतलब लेफ्ट साइड कटना पड़थे। तो संगवारी हो, अभी ये दे यहाँ बोर्ड लगे हे, देख सकत हो आप मन, धरमजयगढ़ 55 किलोमीटर, कापू हवे यहाँ ले मतलब ये 23 किलोमीटर, ठीक है। ये धरमजयगढ़ 55 किलोमीटर, कापू 23 किलोमीटर और रायगढ़ पता नहीं है संगवारी हो, खाली हो 3 ह दिखत है रायगढ़, यहाँ ले कतका किलोमीटर है, लेकिन 100 किलोमीटर ले ऊपर है, ज़्यादा है। अब 3 दिखात है संगवारी हो, तो मोर हिसाब से या तो 103 हो सकत है या तो 130 हो सकत है, लेकिन 130 हो सकत है संगवारी हो, ठीक है। तो चलो हमन चलथन पहले जलजली, आप मन वीडियो में बने रहो। अगर वीडियो पसंद आही तो संगवारी हो वीडियो ला लाइक करिहो, ठीक है। अब देख सकत हो भैया मन भी आत हैं एती ले घूमे फिरे बर। तो चलो हमन चलथन पहले आगू डहर, हमन ला जाना है जलजली पॉइंट, ठीक। तो ठीक है, हमन आप मन ला जितना घुमा सकन उतना आप मन ला घुमाए के कोशिश करबो वीडियो के जरिए, ठीक है। आप मन बने रहो हमर साथ वीडियो में। तो चलो चलथन हमन आगू डहर। संगवारी हो, देख सकत हो एती के नज़ारा, पूरा मैदानी इलाका, ऐसे मतलब पहाड़ चढ़ियो ना तो मतलब वो का बोलथे यार, तुमन विचार नहीं कर रही हो उसने, मतलब यहाँ के दृश्य है। देख सकत हो पूरा एती के का बोलथे वो मिट्टी हर ना पूरा लाल लाल टाइप के दिखत हे, कुछ डिफरेंट है यार, हमर साइड के ले ना पूरा अलग है। तो संगवारी हो, चलो आप मन ला आगू डहर दिखाथन, का एती के मिट्टी भी कुछ अलग है, एती के वातावरण मौसम भी कुछ अलग है संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो ये है, ओकर दाना ला निकाल के देख चको, ओकर दाना ला किसे है। दाना नहीं निकलिस। तो संगवारी हो, ये है देख सकत हो, मतलब मस्त फूल दिखत हे। ये का बोलथे, ये कैसे फूल दिखत हे, मतलब पूरा एरिया भर में ना संगवारी हो, पूरा एकरे खेती लगा हे। और जहाँ आप मन मैनपाट आओ ना, मतलब पूरा संगवारी हो, पूरा एकरे कर खेती मिलही आप मन ला, जहाँ ले नजर दौड़ाई हो वहाँ ले। तो देख सकत हो ये है, अगर आप मन ला पता होही ना, कभू मैनपाट आए होही हो, तो आप मन कमेंट करके बताओ कि एकर नाम का है और एला का नाम से जानथे तेला, ठीक है। तो देख सकत हो संगवारी हो, पूरा इलाका भर में यार एती, मतलब हमर क्षेत्र में ओती धान के कमाई करथे ना, उसने नहीं है। मतलब हालांकि धान के भी एती कमाई करथे ना, लेकिन बहुत कम मात्रा में, मतलब अपन खाए पिए बर को जनी। अउ देख सकत हो, अब पूरा मैदानी इलाका दिखत हे ना, पूरा एकरे सब खेती करथे। तो चलो हमन चलथन आगू डहर, ठीक है। अउ आगू डहर आप मन ला दिखाबो नज़ारा कैसे है तेला, बने रहो हमर साथ वीडियो में। अउ वीडियो ला लाइक करे बर झन भुलाहू गा, अपन कृपा दृष्टि हमर ऊपर बनाए रखो भैया हो, ठीक है। तो संगवारी हो, अभी हमन हन मैनपाट के जलजली पॉइंट में, देख सकत हो ये मुस्कुराइए आप, छत्तीसगढ़ के शिमला में है। तो चलो आप मन ला दिखाबो यहाँ के नज़ारा कैसे है तेला, ठीक है, बने रहो आप मन वीडियो में। देख सकत हो एक हमर गाड़ी खड़े हो गए, पार्क करे हन, बगल में दू ठो बुलेट खड़े है रॉयल एनफील्ड। तो हमर सपना है रॉयल एनफील्ड लेने के। तो देख सकत हो आप मन यहाँ के माहौल कैसे है तेला। हमन टिकट भी दे डारे हन ये जलजली पॉइंट बर। कतका लिहिस गा? 50 रुपये। अच्छा, 10 रुपया प्रवेश शुल्क संगवारी हो। ये गेट के अंदर जाके ना, मतलब जलजली पॉइंट, मतलब ओकर अंदर जाके जलजली देखे जाके 10 रुपया लगे है। तो देख सकत हो कि बहुत सारा गाड़ी आए है संगवारी हो, बहुत दूर दूर ले आथे यहाँ छत्तीसगढ़ के शिमला ला देखे बर। तो चलो आप मन ला हमन छत्तीसगढ़ के शिमला के जो जलजली पॉइंट है, कूदे वाला पॉइंट, तेला आप मन ला दिखाबो, ठीक है, बने रहो वीडियो में। चलो हमन चलथन आगू डहर। तो चलो हमन अभी आगे हन अंदर में, देख सकत हो ये लइका मन के गाड़ी है चलाए बर। तो आप मन भी आ जाओ घूमे बर, देख सकत हो बढ़िया है यहाँ के नज़ारा। ये पुलिस वाला है यार, इनसे मत लगो, ये पुलिस वाले हैं। चलो पुलिस वाला गाड़ी है। तो संगवारी हो, ये है छोटे छोटे लइका मन बर बैठे के। वाह, काय गा, यामाहा R15 है कि काय, कि कावासाकी निंजा? तो संगवारी हो, ये है इंजन वाला, ये बड़े लोग मन बर है। आप मन आओ, आप मन भी चला के देख सकत हो, ठीक है। चलाए के शौक तो है, लेकिन चलो टाइम नहीं है अभी। हमन आप मन ला आगू डहर चल के दिखाथन आगू के नज़ारा कैसे है तेला, बने रहो वीडियो में, ठीक है। अब हमन पहुँच गए हन संगवारी हो जलजली पॉइंट, छत्तीसगढ़ के शिमला बोले तो। आ जाओ आप मन भी कभी एक आध बार घूमे बर, ठीक है, दिल खुश हो जाथे भाई। तो गाइस, अभी हम लोग हैं छत्तीसगढ़ के शिमला में, देख सकते हो, ये है संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के शिमला। जहाँ बहुत दूर दूर ले आए हैं घूमे बर। हो, तो गाइस, संगवारी हो, ये है छत्तीसगढ़ के शिमला के जलजली पॉइंट। देख सकत हो आप मन कैसे कूदत हे। आप मन भी आओ, आप मन भी कूदो और महसूस करो यहाँ के जो भुइयां हर उचकथे गा। कूदो रे, कूदो रे, कूदो ना। डोलत हे ना। तो गाइस, हमन हन अभी मैनपाट के जलजली पॉइंट में। छत्तीसगढ़ के शिमला। संगवारी हो, देख सकत हो कतना मजा उड़ात हे कूद कूद के, कतका मजा देत होही एमन ला। तो आप मन भी आओ, अगर ऐसे मजा लेना चाहत हो तो ठीक है। बाकी ओती ले सीधा धूप पड़त हे यार, दिखत नहीं है बढ़िया से। तो संगवारी हो, देख सकत हो अभी ड्रोन वाले भैया मन भी आ चुके हैं। अउ ये मन हवे ड्रोन वाले भैया, ये मन लेथे अभी ड्रोन शॉट। तो ये है ड्रोन, हाँ, ये है ड्रोन शॉट वाले भैया। तो संगवारी हो, अभी हमन चलत हन वापस। चलो, हमन जाबो अभी उल्टा पानी, आप मन ला उल्टा पानी ला भी दिखाबो, ठीक है, बने रहो वीडियो में। अभी हमन कूदत रहेन, वो बाहर ले आए हो, शायद बिलासपुर ले कहत रहिन, वो भैया मन ड्रोन शॉट लेत रहिन, तो ओमन के साथ में हमन भी कूदत रहेन। अगर वीडियो डिलीट नहीं करही, कट नहीं करही ना, तो ओमन के वीडियो में हमन भी आए हन। अउ वो का बोलथे यार, सीजी फोटोग्राफर के नाम से हवे ओमन के इंस्टा आईडी। तो चलो, हमन बाद में सर्च करके देखबो कि ओमन वीडियो ला अपलोड करे ही धन नहीं करे ही करके, ठीक है। तो गाइस, हमन चलत हन अभी वापस। हाँ भैया, नहीं लगेगा भैया, नहीं लगेगा। संगवारी हो, हमन अभी मतलब वो का बोलते हैं, जलजली ले छोड़ करके ना, जलजली ले निकल करके हमन अभी जात हन उल्टा पानी। उल्टा पानी संगवारी हो, हमन पहुँच गए हन लगभग, लगभग वहाँ ले पड़ गए हम लोग 15 किलोमीटर। तो बहुत दूर दूर है संगवारी हो, यहाँ देखे के लायक हवे जगह, लेकिन बहुत दूर दूर में। तो चलो आप मन ला उल्टा पानी ला भी दिखात हन। तो संगवारी हो, अभी हमन उल्टा पानी में आए हन, देख सकत हो ये उल्टा पानी के नज़ारा कैसे दिखत है। आप मतलब मोबाइल नीचे करके दिखाहूँ, ठीक है। ये साइड ढालू दिखत है, वो साइड ऊपर दिखत है। अब नीचे ले ऊपर साइड जात है, ऐसे टाइप के लागथे देखे तो। तो संगवारी हो, मतलब हमन जलजली ले करीबन 15 किलोमीटर आसपास पड़े है, लेकिन अभी बतात रहिन हे 15 किलोमीटर, लेकिन मोर हिसाब से तो कुछ ज़्यादा पड़े होही, एक आध 2 किलोमीटर। तो संगवारी हो, ये है उल्टा पानी के नज़ारा, देख सकत हो। ए गौरी शंकर, कुछ ला रख ना यार पानी में। कागज उगज ला रख देना का। संगवारी हो, ये है उल्टा पानी। कागज ला, का चीज ला रखत हे, कागज की का ला देख सकत हो। अब ए साइड ह नीचे लगथे अउ ए साइड ह ऊपर लगथे। तो चलो आप मन ला दिखाथन। मोहनी लेना है का? मोहनी राखेस भैया, मोहनी। तो संगवारी हो, हमर भैया यहाँ हवे, देख सकत हो, आनी बानी के मोहनी दवाई बेचत हे। अगर आप मन ला मोहनी दवाई लेना होही तो भैया से संपर्क करियो, ठीक है। तो चलो हमन चलथन आगू डहर। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में, आप मन ला दिखाबो आगू डहर। और देख सकत हो, ये उल्टा पानी के नज़ारा, ये साइड नीचे लगथे, ये साइड ऊपर लगथे, ठीक। और पानी जात हे एती, उतना खास नहीं लगिस, बाकी बहुत दूर दूर ले आथे संगवारी हो देखे बर। आप मन भी एक आध बार आओ, आप मन भी आओ, उल्टा पानी देख के जाओ और पूरा छत्तीसगढ़ के शिमला मैनपाट के मजा लो, ठीक। ये इस साइड के नज़ारा देख सकत हो, पूरा पहाड़ पहाड़। हमन आए हन ये पहाड़ वाले होते हुए। संगवारी हो, अभी हन हमन मैनपाट के बाजार में, देख सकत हो। नहीं दिखा पा रहा है। मैनपाट के बाजार आए हन तो बाजार यार, कल घूम के चली यार थोड़े बहुत। देख सकत हो बाजार के नज़ारा। 100 रुपये में मस्त मस्त कपड़ा मिलत हे संगवारी, सेकंड हैंड वो भी। 100-100 रुपये में कपड़ा, 100-100 रुपये में कपड़ा, इतना सस्ता मार्केट संगवारी। ये है मैनपाट के बाजार। एती आप मन ला चप्पल देखे बर मिल जाही, मोबाइल कवर देखे बर मिल जाही, ओती कपड़ा 100-100 रुपया में मस्त कपड़ा मिलत हे। कोई भी कंपनी का टच मोबाइल लेकर आइए। तो संगवारी हो, मैनपाट के लोकल बाजार। 50 रुपए में लगवा कर ले जाइए। आइए, जियो मोबाइल मात्र 1000 रुपये ऑफर। ये हे पूरा, ये हे रोड हे संगवारी हो, अउ एती हवे मैनपाट के बाजार। अंदर साइड बाजार हे, लेकिन हमन अंदर अभी नहीं जान, काबर कि हमन ला लेट होत हे, हमन निकलबो अभी घर। तो चलो चलथन, कहाँ करा बाइक खड़े करे हन, देखबो पहले। तो ये वाले इधर तो सब 15 वाला है, अपन का 13 वाला किधर है? तो चलिए चलते हैं।